कशिश और सोनिया, वो अंदर आ गए थे। उन्होंने पहले आते ही मिसाइल दाग दी है। ये उसकी मिसाइलें, कुंभकर्ण का आने का, और दूसरी मिसाइल दागी कुंभकर्ण ने, और हार के बैठा उधर से मेघनाद देख रहा है। और इधर अपनी जान पर खेलकर उसके अंदर घुसा हुआ, आपको एक एक रिपोर्ट लाइव टेलीकास्ट में दे रहा हूँ तिलक नगर अपनी सांझी संस्था की ओर से। और ये और दूसरी मिसाइल डाली, तीसरी मिसाइल उसके पीछे छोड़ दिया उसने, और मेरे पास से एक मिसाइल निकल गई। मैं घायल होते होते बच गया, लेकिन मुझे परवाह नहीं है। 100 बच्चे फ्री एजुकेशन ले रहे हैं, 1100 रुपये प्रभु राम को दे रहे हैं। चड्ढा जी का उनका हार्दिक स्वागत करता हूँ। और इधर मैं लाइव टेली आपको सुना रहा हूँ, और ये देखिए, मिसाइलें इतनी दाग रहे हैं ये राक्षस, इतना असला उनके पास, उस टाइम में तो अमेरिका भी नहीं था, फिर भी इतना असला उनके पास, उन्हें कौन सप्लाई कर रहा है इतना असला? बाप रे बाप। उस टाइम हमारे बीच में वही गुप्ता जी, हमारा दोस्त, फिर हमारे बीच में, और अशोक कथूरिया जी एक कोने में धुएं में छुपे हुए दिख रहे हैं। और देखिए किस प्रकार से अग्नि जल रही है, और ये अग्नि जो जलाई है चारों तरफ अयोध्या के, अयोध्या से भी आवाज आने लगी है कि कहीं पर युद्ध हो रहा है। अयोध्या का कार्यक्रम तो हमारे इस प्रांगण के अंदर उन्हीं छोटी मिसाइलों पे आ गया। लगता है उनके पास असला खत्म हो गया है, रावण के पास छोटी छोटी मिसाइलों पे आ गया है। मुझे बड़ा अचंभा है कि लंका के अंदर मिसाइलें खत्म हो गई। रॉयल कार डिजाइनर, बेहतरीन कार के, ये भी कम से कम 51,000 लीला कमेटी को देते हैं। जग्गा प्रॉपर्टी डीलर, ये भी 1 लाख रुपए हमारी लीला कमेटी को देते हैं। गोविंद वेंकट, इनका तो कह रहे हैं क्या, ये भी हमारी कमेटी को देते हैं। गुरु नानक एसोसिएट, गुरदीप सिंह जी भी।